नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके बेटी के विदाई गीत। बहुत दर्द भरा मैटर लिखले बानी भैया, दिल से बताओ तनी। अगर एक नया म्यूजिक बनवा के आ बढ़िया वियोग रस में करा के गा दे तनी तो गाना दिल के छू जाई भैया। तो चली देर ना करते मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सटीक तुकबंदी नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। आ कौनो भी प्रकार के मैटर रुआ लिखवावे के होखे तो बेहिचक रुआ संपर्क कर सकीला। डिस्क्रिप्शन में आपन नंबर दे दिले बानी। बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना मिली और मैटर में कोनो प्रकार की शिकायत ना मिली भैया। काहे कि हम हर तरह के सॉन्ग लिखिला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत। रउआ जैसन भी मैटर चाहतन लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर गाना मिल जाई भैया। आज के मैटर देखिए कैसे गाओ के बटे कि बाहरी विधाता कैसन बैरी से नूरवा हो, नान्हे में छोड़ावे घर वार हे। माई बाबू भाई छूटे सखिया सहेलिया हो, बेटी जाली दूसरा दुआर हे। अरे बाहरी विधाता कैसन बैरी से नूरवा हो, नान्हे में छोड़ावे घर वार हे। माई बाबू भाई छूटे सखिया सहेलिया हो, बेटी जाली दूसरा दुआर हे। तो भैया अगर ये मीटर हुआ पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतनी तो रुआ बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर ये गीत रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाई। नंबर बाटे हमार 8874473128। मिला तनी फिर से अगला वीडियो में। अगर ये वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए लोग भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।